जय जोहार संगवारी हो, राम राम। आप मन के स्वागत हे मोर एक अउ नवा ब्लॉग म। त का हाल चाल सबके, अउ सब बने बने हव ना? हैं? चला आज के दिन ला शुरू करथन। ओखर ले पहिली देखा, हमर एती त पानी गिरत हे। आप मन कोती गिरत हे कि नहीं, तेन ला बताहा कमेंट में संगवारी हो। आज तो कुछ काम नहीं हो पाही, ना खेत तरफ के, ना घर के, बस घर म घुसरे घुसरे रहे ल पड़ जाही लगत हे, मुसवा कस दबके दबके। आप मन तरफ में भी पानी गिरत हे अइसे कि जादा गिरत हे एखर ले? आप मन तरफ भी अइसे पानी गिरत हे कि एखर ले जादा गिरत हे संगवारी हो? अगर बने गिरत, खेत खार के काम बूता चालू होए कि नहीं, तेन ला बताहा। का हो बिटिया रानी, कोन भगात तोला? हाँ? का चीज बर? काहे भगात हस चीकू चाचू, काहे? अउ ओखर टेंट हाउस में तैं काहे घुसर के सुते हस? नहीं, देख, नहीं, दे दे। अउ मिट्ठू ला सामने में लात हे, देखत हस? एतका बड़ ढुरमा हो गे हे, अउ गावी के पेंट हाउस में घुसर के सोए हे। का करत हस बिटिया रानी तैं? मैं मारा था चीकू चाचू। नहीं मारा बेटू, चाचू नो हे। हैं? अउ तोर पेंट हाउस तो पूरा निकल जही बेटू, वो दे निकलत हे। हैं? गावी? गावी? का करत हस चीकू तैं? साड़ी पहन के खेलबे? ता? अउ दे तीरा रे। हैं, काखर पेंट हाउस हे? अरे, पेंट हाउस म कोनो रहिथे? पेंट हाउस म कोनो हे का? अरे, ए, कोन कामा घुस रे मोर बेटू? अरे, का करत हस बेटू पेंट हाउस के अंदर म? मैं काम करत हँव। काम करत, का काम करत हस? छतरी बनाथों। काला? एला। हाँ। मत ना, मत ना। का करथे बेटू? तो आ जाते। महूँ आ जाओ अंदर, मैं तो नहीं घुस पाहा बेटू अंदर मत एखर। ना, है ना? हाँ? हाँ, हाँ। हटा दे। हाँ। चल खोला था, ले खोलना था, ये दे, आता महूँ। ये दे आ गेन पेंट हाउस के अंदर मा, ना गावी? हाँ, आओ, आओ घुस। नहीं घुस सकत हूँ। घुस गेन पेंट हाउस के अंदर मा। ना बेटू? कोन मोर बेटू ला, ओए, का कोन, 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 कोन? टाइम सुते रहिथस बेटू दिन भर? हाँ। का करत रहिथस अंदर म तैं ह? अउ काखर पर्स हे गावी? मोर। तो पर्स हे, अब कतका सुंदर हे बेटू, अउ तो टेंट हाउस हे। मैं है, अउ नीचे म एखर बीच खाना बनाबे म मोर बर। हाँ। हाँ, का सब्जी बनाबे मोर बर बेटू खाना? तो बना आलू। हाँ। भुजिया। हाँ। आलू भुंजिया। ला। दाल। ला, ला, ला। ला, ये का सब्जी हे बेटू? ला, ला। दाल। दाल बना। हाँ। अउ? सोएला। हाँ, मिट्ठू। कुकड़ू को, ओए, मुर्गा चिल्लाही। हाँ। कुकड़ू को। ओइसने चिल्लाथे बेटू, कुकड़ू कू करके मुर्गा ह। हाँ। आए, कोन लाए रिस बेटू? आइल कोन लाए पेंट हाउस ला तोर? मोर बुआ अउ बुली। बुली बुआ लाए हे पेंट हाउस ला। हाँ। अउ कोन बनाइस अभी एला? पूरा कोन जोड़े हे? पूरा। हाँ, एका पूरा कोन जोड़े हे? हमार। ए जॉइंट फल ला। कोन चीकू दादा आई जोड़े। चीकू चाचू जोड़े हे। चीकू दादा। हाँ। कोन उड़ गे कहि बेटू? कोन हे? कोन हे? कौन भाटो? ए, चीकू चाचू बिकट परेशान करथे का बिटिया रानी तोका? का कहिथे? नहीं उठे हे हनु भाई ह, एतका जल्दी कहाँ उठही जी हनु भाई ह? आराम से सूत के उठथे हनु भाई ह तो। अच्छा करेच कहि दे, देख के आता ना बेटू। हैं? हाँ, अउ कइसे तैं अउ चीकू चाचू बनियाई अउ चड्डी बस पहिन के हव रे? हैं, कपड़ा उपड़ा काहे नहीं पहिनत हच? हमार बनियाई अउ कपड़ा। हाँ, दूनों चाचा भतीजी ये बनियाई बस पहिन पहिन के घूमत हा। वो दे, वो हा पहिन के बइठे हे बनियाई, ऐती तैं हा पहिन के बइठे हे बनियाई, अउ मोला देखे दे पूरा मैं टी शर्ट अउ पूरा पहिन के घूमत हे दे, है ना? अउ तैं हा जी, तैं हा पेंट हाउस म का का, अउ तोला खाए पिए ल नहीं दे का तोर घर के मन? हैं? ओला खात हस? हैं? देथे का दीदी? अउ का बोलथे तेन, हनु भाई ला आइसक्रीम खवाए लेगबे तैं, हाँ? कति बर लेगबे? ओते बर। कति बर? ओते बर, हाँ। ओते। हाँ, हाँ, हाँ। ये तो। हाँ, एला त कइसे उल्टा कर दे बेटू, अइसने खेलथे बेटू ए करे। हाँ, ऐसे खेलथे पापा। हाँ, अइसने खेलथे। हाँ। त का उल्टा कर दिएस बेटू तैं ह एला? बारिश देखत हँव। बारिश देखत हस, होवत हे बारिश, तुम्हर इहाँ बारिश होथे? हाँ। तैं तो घर म आज बाहर ले निकले हस। नहीं। त? नहीं। टेंट हाउस म घुसरे हस। फिर आ जाए। कोन आ जाही बेटिया रानी? बारिश की। बारिश गिरत हे, कतना सारा नहीं होते। ए, कतना बारिश होथे। आबे छत ऊपर म, हाँ, कइसे छत म चढ़थे, ले बता झाऊ करके। हाँ, झाऊ, ई दे दाऊ, कइसे झाऊ करथे, ले बता न जी। बुलक के आथस? हाँ, अउ? ऐसे नीचे उतर के। हाँ। ऊपर चढ़ जाए। हाँ। पापा। हाँ। ऐसे अंदर में। अंदर में आत हे, का करत हे अंदर में? अंदर में। हाँ? खाना बना। खाना बना, तैं तो उल्टा कर दे हे बेटू वाला, तो कहाँ खाना बनात बनथे रे? देख ना संगी हो, पूरा अपन पेंट हाउस ला उल्टा कर दिए हे, अउ खेलत हे, अउ छत में चढ़े हँव बोलत हे। पूरा पेंट हाउस ला उल्टा कर दिए हे, अउ छत में चढ़े हँव बोलत हे। ये देख ना, ये दे, पूरा अपन दुआरी ले झांकत हे उल्टा करके दे। ना बेटू? हाँ। बारिश देखत हे, बता देते संगवारी हो, हमर यहाँ बारिश गिरत होथे। तो बारिश गिरत हे, अना माता पे लोगों बारिश में।